Wow, this is really बजरंग बली के भक्त रहुआ बानी जी काम जानी करियला बात काम जानी करियला बात बजरंग बली के भक्त रहुआ बानी जी काम जानी करियला बात ए जी गौवा शहर में बाटे है हाला उनका में बाटे बड़ी सब सुनी ना कबो दर्शन कराई बलम बात पहिले कहला हो सिंगरौली बैठन तू चल चल हो हानु मान जी के मारा में दर्शन कर हो सोना सिंगरौली बैठन तू चल चल हो हानु मान जी के मारा में दर्शन कर हो सोना really बानी कबे से कैल तैयारी पिया उहाँ जाले सभे नर नारी पिया सभे नर नारी पिया यही से तो कहानी हो बतिया तू बुझा रानी हो चली बानी कबे से कैल तैयारी पिया उहाँ जाले सभे नर नारी पिया बानी इतने सगादी रहो होई सामान धरला हो सिंगरौली बैठन तू चल चल हो हानु मान जी के मारा में दर्शन कर हो सोना सिंगरौली बैठन तू चल चल हो हानु मान जी के मारा में दर्शन कर हो सोना मान जी के मारा में दर्शन कर हो सोना रामकुमार रवा तो आशा बने हनुमान जी के भक्त रवा साचा बने गीता तू बुझा बतिया तेरे कर्म होई रतिया झूठ बोलेला रामकुमार रवा तो आशा बने हनुमान जी के भक्त रवा साचा बने लाल सिंदूर चढ़ाई मोहम्मद गोपुड़िया ले लो सिंगरौली बैठन तू चल चल हो हानु मान जी के मारा में दर्शन कर हो सोना सिंगरौली